राहुल तो भाई बाड़ी हे भाई साथ गर्ज करा कि नहीं तो भाई एक कथा बोला तुम्हारा कि धरो जर एक मास समय एक मास अलरेडी धर प्रिपरेशन ना हो कि गाइड दरकार तो से जो आसे ता कि शिखते हाँ अवश्य तो शिखो कि घोड़ा दौड़ाचे तो बुद्धि दीबी ও আচ্ছা হ্যাঁ ঠিক ঠিক আর এসটি যে তুই এসটি আছিস পুরুলিয়া না বাকুড়া না পুরুলিয়া পুরুলিয়া ঠিক আছে মাস্টার পর্যন্ত সব ক্লিয়ার সব ঘুমিয়ে আবার চলবে।